संसार रे मायने दुख ही दुख है आदमी ने। अगर भगवान को भजन करतो रहे तो संसार में मनुष्य ने कोई दुख नहीं हुए। माँ देवती प्रश्न करियो के बेटा, एक बात म्हारे समझ में कोनी, इस संसार में दुख है, मान ली संसार में दुख है, लेकिन जद आदमी माँ रे गर्भ में होवे, जणा बिने काई दुख है? कीं दुख कोनी। ना तो कमावण जाणो, ना गलाई पसीना में जाणो, ना गर्मी, ना सर्दी, ना कोई रुपया मांगण वालो आवे। माँ रे गर्भ में तो कोई दुख कोनी ना। कपिल भगवान माँ देवती ने ज्ञान देवे कि माँ, मैं आपने जिण समय गर्भ रे मायने आवे, बी टेम हूं ले और मरने के बाद काई वे, बठे तक री पूरी लीला सुणा दूं। मनुष्य ने तो कठी सुख है ही कोनी, कठी सुख कोनी। माँ, आदमी जद गर्भ में आवे जणा 1 महीने रो होवे ना, जणा एक बोरियो होवे ना, बोरी जितनी सी गांठ बणे मांस री। 2 महीना रो होवे जणा चिन्ह बणे, 5 महीना वो शरीर बण परो तैयार होवे, 7 महीना में आत्मा प्रवेश हो जावे, बिने ठा पड़ण लाग जावे कि बारे गर्मी है, सर्दी है, बारे कोई मिनख बोले, ए बातां सब बिने गर्भ रे मायने ध्यान पड़े। भगवान पूरो शरीर दे देवे गर्भ रे मायने, लेकिन एक चीज री कमी राख देवे, काई री? आ ऊपरली चामड़ी कोन देवे, आ बाकी पूरो शरीर दे देवे। पग ऊपरा नी कर देवे, माथो नीचा नी कर देवे, पग ऊपरा नी, माथो नीचा नी, ऊंधो लटका देवे। और जद महाराज इस शरीर माथे आ चामड़ी नहीं हुवे, जणा माँ रे गर्भ रे मायने अनेक प्रकार री गंदगी है, और बी गंदगी रे मायने महाराज कई प्रकार रा अलग-अलग जीवाणु है, अलग-अलग जीव है छोटा-छोटा, वे बी शरीर ने काटे। उण समय बी जीव ने बहुत दुख हुवे, ऊंधो लटक्योड़ो है, बी जीव ने बहुत दुख हुवे, बी जीव ने किसे ने, आपां ने भी हुयो है, आपां भी गर्भ में आया, आपां ने कोई हवाई जहाज जार उतार कोन गयो, सोमलसर में जाई, आपां भी गर्भ में जान आया, जन्म हुयोड़ो है। और महाराज आपणो गर्भ रे मायने जण समय आपां रो माथो नीचा नी पर पग ऊपरा नी हा, जण बी टेम रे मायने आपां ने भी घणो दुख हुयो, जण आपां चिल्लाया, रोया, मने कोई बचाओ, मने कोई बचाओ। जण ना तो माताजी आया, ना पिताजी आया, ना काका, ना बाबा, ना नाना, ना नानी, ना भाई, ना बेन, कोई कोन आया। भगवान आया। भगवान आर कियो, काई भगत, काई बात है? कियो महाराज, ई गंदगी हूं बाहर निकालो। तन भगवान कियो नहीं, मैं तने कितनी बार कह दियो कि तू एड़ो जार भजन कर ले परमात्मा रो, तने बार-बार जलमणो मरणो नहीं पड़े। जणा आपां काई कियो कि अबके भेज दो, अब एड़ी गलती कदी कोन करां, अब एड़ी गलती कदी कोन करां। कियो? भगवान के नहीं, तू मान्या करे के नहीं, मान जाऊं। भगवान आपां ने 3 महीना तक हंगराया, 9 मास पूर्ण होया, जद भगवान केवे देख तने भेजूं, भूली मती। कोन भूलूं, आ बात आपां केर आया। और महाराज जन्म होण लाग्यो, जण आपां काई कियो भगवान ने कि देखो प्रभु, म्हे संसारी लोग हां, म्हे भूल जावांला, थे मने याद दिला दीजो पाछो, तो भक्ति करनी, आ बात याद दिलाईजो। भगवान कियो बिल्कुल मैं तने याद दिला दूं। जन्म हो गयो, क्या हो गयो? माँ, सुख हुयो कठी? गर्भ में सुख हुयो कई? कियो नहीं बेटा, ये गर्भ से तो दुख तो कठी ही कोनी। तो माँ अब जन्म हो गयो, अब किसो सुख हो गयो? तो जन्म होते ही लोग तो थालियां बजावे, गुड़ बांटे, ओढ़णा बांटे, बधाइयां बांटे, लेकिन वो जीव रो जन्म होते ही, आपणो भी जन्म हुयो जणा, जन्म हुए तो वो मल मूत्र अंदर त्यागे, माछर खा जावे, वो बोल नहीं कह सके मने माछर खावे, और वो मल मूत्र अंदर त्याग दे, बी गंदगी में पड़ियो रहवे। 5 साल तक, 5 साल रो होवे जिते बिने घणो ध्यान भी कोन रहे। 5 साल रो होवे जब वो थोड़ो घणो समझण लागे, बी टेम में स्कूल भेज दे, सुख हुयो? कियो कोन हुयो। स्कूल भेज दियो तो स्कूल रे मायने गुरुजी के पढ़ण जावे, जब वो बच्चो स्कूल में मास्टर जी परेशान है। 20 साल रो हो गयो, पढ़ लिख तैयार हो गयो, सुख हुयो? कोन हुयो। अब बीरो ब्याव कर दियो जी, ब्याव करियो जण एक हो, दो जणा हो गया, पग जद दो पग, अब चार पग हो गया, चार पग पशु रे हुवे, वो पशु वाले दिन रात और दिन कमावण लाग गयो, तब रुपया कमावां। अब आ घराली परणी लारे आई, जण बा केवे, थारी बहन आज मने यां कह दियो, थारी माँ यां कह दियो, थारो बाप आज मने यां कह दियो, ई घर में का तो थारी माँ बहन, थारे पिताजी रही, अर या रेऊं मैं, आपां हूं न्यारा। अब बेचारो वो काई करे, वो माँ ने केवे कि पत्नी ने केवे, वो हाथा जोड़ी कर समझावे, बा माने कोनी। जण वो पिताजी ने जार के, पिताजी, म्हे न्यारा हुआ। पिताजी के, तो म्हाने विश्वास ही हो। तो म्हाने कीं जमीन कीं धन म्हाने पांती में आवे जको देवो। तो पिताजी के कि यां दौड़ता दाईजा कोनी दईजे। न्यारो बैठणो बैठ जाए, ब्याव रे मांय रिप्या का 10 लाख लाग्या, म्हे कठूं देवां तने? न्यारो हो गयो, न्यारो होवे जणा भावना कांई है पति पत्नी री कि न्यारा होस्यां, घणो कमास्यां, थोड़ा खास्यां। जणा रिप्या हो जी भेळा, आपां रिप्या आळा हो ज्या। रात दिन कमावण लाग्योड़ो रियो, घणा कमाया, थोड़ा खाया, जणा वो हरीर बीमार हो गयो, 40-45 साल रो हुयो जिते, 50 साल रो हरीर बीमार हो गया। अब वो शरीर बीमार हो गयो, जणा आदमी निरोगो नहीं है, जब कीं चोखो कोनी लागे, ना बे रिप्या चोखा लागे, ना बेटा पत्नियां चोखी लागे। वो 40-45 साल रो हुयो, शरीर में बीमारी हुई, बी टेम बीरा खुद रा टाबर जवान हो गया। बांरा ठिकाणा करणा, ब्याव करणा, सुख हुयो के कोनी हुयो? बेटा रा रिश्ता करिया, ब्याव करियो, बीनणियां परणीज घरे आई, जकी बात ओ बाप आपरे बाप ने कह आयो, भाई बेटा आज ईं बाप ने कह देवे कि भाई म्हे तो न्यारा हुआ, म्हारे बीनणियां जकी थां सागे कोनी रेवे, बे न्यारा हो गया। अब यूं काम कोनी हुवे, 50 साल की उम्र में जका रिप्या कमाया, बे ले जा डॉक्टर ने देवे के ले डॉक्टर साहब, 50 साल में कमाई है म्हारे 50 साल की, आ सगळी मैं तने देऊं, तू मने तैयार कर दे। बा डॉक्टर बे रिप्या तो सगळा ले लेवे और बीरो इलाज कोनी हुवे, डॉक्टर बे रिप्या भी गया और शरीर भी रेवे कोनी, शरीर ने भी जाणो पड़े। अंत समय आवे, बी टेम बा पत्नी सार घर निकले, हमें देखे दोस्ती मरियो कोनी, मर जा थारो छूटे। बा पत्नी के जावे, जकी पत्नी वास्ते अपना माता पिता ने छोड़ और वो न्यारो हुयो। बा पत्नी आज आ बात केवे, बेटा पोता न्यारा रेवे, कन कोई आवे कोनी। अब जका सत्कर्म नहीं करे, कदी भगवान रो भजन नहीं करियो, जण लेवण ने भगवान रा पार्षद तो आवे कोनी, यमराज जी रा दूत आवे लेवण ने। यमराज रो दूत रंग काळो होवे और डरावणो होवे बहुत ज्यादा। और महाराज बांरे सूं महाराज वो जीव उण समय डरे, कंठ बंद हो जावे, मल मूत्र अंदर त्यागे। जण बा महाराज बे बेटा न बे बहुआं न बा पत्नी कन आर खड़ा रे भाई। अब गांव वाला देखी, जण गांव वाला कही, बीनणी सोचे कि भाई सुसरो मरियो, बेटो सोचे बाप मरियो, पत्नी सोचे पति मरियो। अर गांव वाला कांई कही, अर बेटे रोया कोनी। जण लोग दिखाऊ बे रोवे, लोग दिखाऊ रोवे, जण बे यमराज रा दूत बिने और ज्यादा तंग करे बी जीव ने कि भाई तू कांई लेर जा रियो जको ए रोवे। और महाराज वो अधबई रे मायने, आधी उम्र रे मायने वो दुखी हो और मर जावे। यमराज रा दूत बिने बांध परार ले जावे। कई पूछ्या करे, महाराज बांधे कांई है, शरीर तो अठी पड़्यो रे, कांई बांधे? अंगुष्ठ प्रमाण, एक अंगूठे जितो शरीर यमराज रा दूत आगे ले जावे। बाकी शरीर अठी पड़्यो रेवे, पांच तत्व में बण्योड़ो है शरीर, बिने ले जा शमशान में जला देवे, तो वो पांच तत्व में पाछो मिल जावे। और महाराज, ओ अंगुष्ठ प्रमाण शरीर है जको ले परो सागे जावे। तो सुमेरु पर्वत हूँ 99,000 योजन दक्षिण दिशा रे मायने ई पृथ्वी ऊपर यमराजपुरी है, पर 28 प्रकार रा नरक है। पर नरकां रे मायने बा यमराजपुरी है, जके रे मायने बठे राजा यमराज जी है। पर यमराज जी कन ले जार बी जीव ने छोड़े के लो सा, इने म्हे लेर आया। अब अठे यमराज जी कन जावे ना, जणा अठे रास्ते में हड़क बण्योड़ी है ना, अठे ना तो कोई बे गाड़ी ले जावण दे, ना कोई रेल चाले, ना हवाई जहाज चाले। बी जीव ने पैदल ही जाणो पड़े, वो चाहे कितना स्कॉर्पियो में घूमे, चाहे फॉर्च्यूनर में घूमे, बी अंत रे मायने बठे पैदल जाणो पड़े। बी मायने बांध परार ले जावे, जण बठे जकी सड़क बण्योड़ी है ना, बा इतनी गरम है, ज्यां तवे माथे रोटी सेकां नी आपां, इतनी गरम है। अर आपां पगां में पैरण चप्पलां कोनी, देख लो बे। अठे तो घणा लिबर्टी एक्शन रा पैरां बूट, पण बठे बूट कोनी, शरीर माथे वस्त्र कोनी, पीवण ने पाणी कोनी, खावण ने अन्न कोनी। और बे बांध ले जावे 99,000 योजन की दूरी माथे, 1 योजन 4 कोस रो होवे। अब देख लो, कितना दिन लागे पूगता, कई बीच में नदियां वगैरह आवे, बांने पार करनी पड़े और वो बठे जीव बठे जावे। जण वो जीव यमराजपुरी पूगे, जण रस्ते रे मायने वो जीव देखे कि बे बेटा बाप पोता वास्ते, बी पत्नी खातर मैं म्हारा माँ बाप ने छोड़्या, पूरी जिंदगी रे मायने कमायो और बाने घाल्यो। आज बे म्हारे वास्ते काई कर रिया है? कोई, मैं तो भूखा मर रियो हूँ, कोई लारूं आवे काई रोटी पहुंचावण ने? जण बी टेम रे मायने महाराज पीछा नी घूम देखे, जण लारे तो मोटो तो लगायोड़ो वे टेंट बाखळ में। गांव रा पांच पंच होवे भेळा, अर बे के भाई 50-55 साल रो होर गियो है, उम्र तो घणी ली है, लारे गांव जिमा दो। अरे 50-55 साल घणी हुवे, आधी उम्र आई हामले ने। जण बेटा लारे खर्चा करे, गुलाब जामुन मोती पाक बणावे, बाप ऊपर भूखा मरे और वो बाप बहुत दुखी हुवे और भगवान यमराज जी कन जावे। तो चित्रगुप्त जी ने यमराज जी केवे कि यमराज, इरो खातो खोल। खातो खोले जण के महाराज, ई तो जिंदगी में ना तो कथा में गयो, ना कीर्तन सत्संग में गयो, कदी पुण्य कोनी करियो, तो पाप ही पाप करियो। ये जीव ने के काई रे, कथा में गियो कोनी? कियो महाराज, कथा तो मैं आडी दी, गियो कोनी। सत्संग कीर्तन में कदी गियो? कियो मैं विश्वास ही कोनी करियो। मिंदर में गियो? कियो कोनी गियो। यमराज जी के नहीं गियो तो पाछो तो नरक में जा। अरे 84 लाख जोणिया है, 84 लाख जोणिया भोग भळे। कियो महाराज, इयां कोनी भोगूं मैं। तो कियां भोगी? कियो अपणे बात काई हुई कि आप मने याद दिलाओला। मैं थाने कियो थे मने याद करा दीजियो, थे मने याद करायो। जण यमराज जी केवे कि याद करावण वास्ते मैं थारे कन फोन माथे फोन करां, का व्हाट्सएप मैसेज करां, या थारे घर केवण आवां? तो कथा कीर्तन में तू के गियो कोनी, सत्संग में गयो कोनी, मिंदर में गियो कोनी, जण तने भगवान रो कोई ध्यान ही कोनी, ध्यान होयो ही कोनी। कियो मैं कठे तो कोनी गियो। कियो नहीं गियो जणा, पुनरपि जन्म पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम। अब तू बार बार जन्म और बार बार मर। ये जीव ने ले जार नरकां कानी ले जावे। उण समय वो जीव केवे, मनवा नाय विचारी रे, मारा मनवा नाय विचारी रे। ओ थारी मारी करता उमर बीती सारी रे। ओ जी थारी मारी करता उमर बीती सारी रे। रे 9-10 मास गर्भ में राख्यो माता थारी रे मैया, 9-10 मास गर्भ में राख्यो माता थारी रे। ओ मायर काढो नाथ मैं तो, मायर काढो नाथ भक्ति करसूं थारी ओ मनवा ना विचारी रे, मारा मनवा ना विचारी रे। ओ थारी मारी करता उमर बीती सारी रे, थारी मारी करता उमर बीती सारी रे। ओ बालपणे में लाड लडायो माता थारी रे भैया, बालपणे में लाड लडायो माता थारी रे। ओ भर जोबन में प्यारी लागे, भर जवानी में प्यारी लागे, घर री नारी रे। मनवा ना विचारी रे, मारा मनवा ना विचारी रे। ओ थारी मारी करता उमर बीती सारी रे, थारी मारी करता उमर बीती सारी रे। ओ माया माया करतो फिरे जग में मारी रे मैया, माया माया करतो फिरे जग में मारी रे। ओ कोडी कोडी खातिर तू तो, कोडी कोडी खातिर तू तो लेतो राणी उधारी रे मनवा, ना विचारी रे मारा मनवा, ना विचारी उम्र बीती सारी रे, थारी म्हारी करता उम्र बीती सारी रे। ओ बूढ़ो होयो जद यूं उठ बोली घर की नारी रे। ओ बूढ़ो होयो जद यूं उठ बोली घर की नारी रे, वैरा घर की लुगाई रे। ओ अब बुढ़ियो मरे जावे तो भाई, अब बुढ़लो मरे जावे तो रे, छूटे गेल हमारी रे मनवा, ना विचारी रे म्हारा मनवा, ना विचारी रे। थारी म्हारी करता उम्र बीती सारी रे, थारी म्हारी करता उम्र बीती सारी रे। ओ रुक गया सांस दसों दरवाजा, मच गई न्यारी रे। अरे रुक गया सांस दसों दरवाजा, मच गई न्यारी रे, भाईड़ा मच गई न्यारी रे। अरे कालू राम गुरा रे सरणे, कालू राम गुरा रे सरणे, के दी सारी रे मनवा, ना विचारी रे म्हारा मनवा, ना विचारी रे। अरे थारी म्हारी करता उम्र बीती सारी रे, थारी म्हारी करता उम्र बीती सारी रे। बोलिए भगत वत्सल भगवान की जय हो। माँ सती दादी की जय हो। उण समय वो जीव पिछतावे और जकी बात अबार भजन में बताई, आ ई केवे मनवा ना ही बिचारी। थारी म्हारी करता उम्र बीती सारी रे, पूरी उम्र निकाल दी थारी म्हारी इली ने, इली ने। अर कदी कदी तो महाराज आने देखां तो अचुंबो ही घणो ही आवे। सगराम दास जी महाराज जी कह्यो के सगराम तने मिनख बणायो और तू काई चावे, भाई तने मिनख बणा दियो और तू काई चावे। और अबार तने मिनख बणावड़ो है और तू मिनख बणावड़ो है तो राम भजन करतो होवे दोरो। अबार राम भजन करतो तो दोरो होवे, पछे पशु बणेला जण तने लागेलो सोरो, पछे आगे पशु बणी। क्यां के जद देवता गलती करे जद बाने मनुष्य बणा देवे, और जद मनुष्य गलती करे जद बाने आगे पशु बणा देवे। जेड़ा कर्म बेड़ा ही महाराज आगे फळ। आज कपिल भगवान माँ देवती ने कह, देख माँ, सुख कठी कोनी, सुख कठी नहीं, पराई थाली में घी ज्यादा लागे। क्यां? दीन कहे धनवान सुखी, धनवान कहे सुख राजा को भारी। राजा कहे महाराज सुखी, महाराज कहे सुख इंद्र को भारी। इंद्र कहे सुख चतुरानन को, ब्रह्मा कहे सुख विष्णु को भारी। तुलसीदास विचार कर कहे, राम भजन बिना सब जीव है दुखियारी। दीन केवे गरीब ने, गरीब आदमी के रिप्यालो सुखी है, मौज लागी है क्यों रिप्याले। और रिप्यालो केवे, धनवान कहे सुख राजा को भारी। रिप्यालो केवे आपां तो कोई एमएलए एमपी बण जावां, प्रधानमंत्री बण जावां, ठीक रहे, पण सुख ज्यादा है। और राजा के महाराजा सुखी, राजा केवे कि म्हाऊं मोटा जका ऊपर राजा है ना, बे सुखी है। और महाराज कहे सुख इंद्र को भारी, अरे मोटा राजा है जका के सुख इंद्र ने ज्यादा है, इण हूं तो स्वर्ग रा राजा बण जाओ तो सही रहे। इंद्र के सुख चतुरानन को, इंद्र केवे सुख ब्रह्मा ने ज्यादा है, और ब्रह्मा के सुख विष्णु को भारी। ब्रह्मा जी के म्हारे तो है बणावणा पड़े, हगळा ने घड़णा पड़े मनुष्य ने। इण हूं विष्णु सोरो है, खाली पालण पोषण ही करणो पड़े। तुलसीदास जी महाराज विचार कर लिख्यो कि राम भजन बिना सब जीव है दुखियारी। राम जी रो भजन नहीं करे तो सब जीव दुखियारी है माँ। देवती ने कबीर भगवान आज सांख्य योग रो ज्ञान दियो। और महाराज माँ देवती ने कबीर भगवान केवे के माँ, अब देख तू तो बूढ़ी हो चुकी है, युवावस्था थारी बीत गई, बुढ़ापो आ गयो, रोग तने लाग चुक्या है। अब वो जीव जियां आयो बी पाछो चल्यो जाई, तेरा मतलब काई है, जन्मणो मरणो ही है। पर बार बार जन्मणो, बार बार मरणो, बार बार माँ रे गर्भ में आवणो, ई आवागमन रो छुटकारो नहीं मिले। जेड़ो जीव आवे वेड़ो पाछो जावे जणा। तो क्यों ई संसार में जकी है विषम परिस्थितियां है, आ परिस्थितियां मायने आपां ने आई एक शिक्षा मिले आ परिस्थितियां हूं कि आपणे कर्म सभी संसार रा है, करां आपां कर्म जका भी संसार रा आपां कर रिया, बे सगळा कर्म करो, लेकिन परमात्मा री भक्ति जरूरी है। और भक्ति री तीन धारा है, भक्ति री तीन धारा है, तीन साधन है भक्ति रा। भाई, तीन धारा किसी है? सर्वप्रथम तो धारा है विश्वास, परमात्मा में विश्वास करो, भगवान में विश्वास करो। विश्वास नहीं करो तो आप भक्ति नहीं कर सको। सगळा हूं पहला तो आप भगवान में विश्वास करो कि भगवान है। दूसरी बात, संबंध। आप भगवान माथे विश्वास कर भगवान नो कोई संबंध बणाओ, जो अच्छो लागे वो संबंध भगवान नो बणाओ। तीसरो है समर्पण। भगवान ने समर्पित हो जाओ कि भगवान मैं जेड़ा हां, काळा हां, कोजा हां, गोरा हां, पढ़्योड़ा हां, अणपढ़ हां, ओछा, लंबा, डीगा, पतला, केड़ा भी हां जका थारा। नाथ, मैं तो थारो हूं, थारो, चाहे केड़ो भी हूं, जको थारो। और महाराज, पूजा और भक्ति रो फल कद मिले? कि जद भगवान ने आपां समर्पित हो जावां, भगवान मैं जेड़ा भी हां थारा, ओ घर थारो है, और अनाज हुयो अनाज थारो है, ओ भोजन बणायो भोग थारो है, नहीं थारा, टाबरिया ही थारा, सगळे थारा ही हां। और महाराज कबीर भगवान के इण प्रकार रो भाव कर भगवान ने प्रति आप भाव, भगवान रो कीर्तन करो, भजन करो, तो माँ चिंतन ने प्रति थारी भावना बढ़ी और धीरे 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 परमात्मा की थाने प्राप्ति हो जाएगी। माता के बेटा, कुछ लोग केवे कीर्तन करां तो भाव सूं करो, बिना भाव काई फायदो? कबीर भगवान के एड़ो कीं कोनी। कीर्तन भाव सूं बिना भाव सूं दोनों ही कर सको। अगर भाव नहीं है तो कीर्तन करो, क्योंकि भाव बणाणो पड़े, भाव बणे कोनी, भाव बणाणो पड़े। बाकी बिना भाव सूं भी आपां करां ना, वो गिणती में आवे। भाव कुभाव अनख आलस हूं, नाम जपत दिस दस मंगल, मंगल तीन दस हूं। 10 दिशा रे मायने मंगल ही मंगल हुवे कद? जद आपां भाव हूं चाहे कुभाव कीं भी नाम जपां हां, 10 दिशा रे मायने मंगल ही मंगल होई। तुलसी रघुवर नाम को रीझ, भजो चाहे खीज, धरती पड़ियो ऊगसी उल्टो सीधो बीज। आदमी खेत में हळ बावण ने जावे, जण बठे जापरो इयां कोनी देखे कि मोटर रो मुंडो ऊंचा नी है कोनी, बीज हूं है कूंधो, इयां देखे थोड़ी है। वो तो बीज रे मायने हाथ में बीज लिया, बीज बीजे और ऊगे जण सगळो ऊगर बारे आवे, धरती में किसी कोनी जावे मायने। इसी प्रकार परमात्मा रो नाम है, जको आप भाव सूं बिना भाव सूं चालता फिरता सोता उठता बैठता लेवो, वो भगवान रो नाम गिणती में आ जाए।